आगू बढ़बो। जशपुर जिला के फरसाबहार अंतर्गत ग्राम पंचायत कोल्हन झरिया म भ्रष्टाचार के खिलाफ सत्याग्रह अउ अनियमितता के खिलाफ सब्बो ग्रामीण उपस्थित होके विरोध धरना प्रदर्शन करत हे। आप मन ल बता दन, कोल्हन झरिया म अनियमितता अउ भ्रष्टाचार के खिलाफ ग्रामीण मन धरना प्रदर्शन करत हे, जेमा ग्रामीण अउ समाज सेवी मन के कहना हे कि ग्राम पंचायत म कई प्रकार के घोटाला चलत हे। पीएम आवास से लेके पीडीएस दुकान अउ पेंशनधारी मन के पेंशन रुके के मामला आघू आथे, जेमा ग्रामीण अउ समाज सेवी मन काफी नाराजगी जाहिर करत हे। अब देखना ये हे कि एमन के समस्या के समाधान आखिर कब तक हो पाही। ये ध्यानाकर्षण कर माध्यम से कलेक्टर के दे रहे हैं, तो अभी जांच होता है, लेकिन जांच कर कोई खास नतीजा नहीं आता है। तो हमें जब तक के हितग्राही मन के न्याय नहीं मिलही, तब तक मोर आंदोलन जारी रही। मोर गांव कर टोटल व्यक्ति के मैं न्याय दिलाए के चाहत हूँ। एमन कर न्याय नहीं मिलते तक आंदोलन और विस्तार होही। ये भ्रष्टाचार किस प्रकार और कैसे है? ये सचिव पीएम आवास में करिस हेराफेरी करके, जो हितग्राही रहिस, वो हितग्राही कर नहीं दे करके कोई दूसरा तीसरा के फायदा पहुँचिस। नंबर 1। नंबर 2, जितना शासकीय यहाँ पर मद वाला पैसा आइस, टोटल बंदरबांट करके योजना कर फायदा नहीं मिलिस। हाँ, ये का है, कोल्हन झरिया में आज से कई दिन पहले यहाँ के पब्लिक और उपसरपंच विशेष तौर से मांग रखे कि भाई, यहाँ जो भ्रष्टाचार हो रहा है या जो निर्माण कार्य अधूरे, आधे अधूरे पड़े हैं, उसमें भ्रष्टाचार हुआ है, उसका निराकरण किया जाए। और आज तक जो है, मेरे ख्याल से एक महीना पूर्व ही आवेदन दिया गया है कलेक्टर महोदय को, एसडीएम महोदय को, कि इसका निराकरण किया जाए। लेकिन आप देख लीजिए, आज 2 अक्टूबर है, लोग शांतिपूर्ण ढंग से यहाँ बैठे हुए हैं और अभी तक किसी अधिकारी का आगमन नहीं हुआ है यहाँ पर। भ्रष्टाचार चरम पर है, पूरा पंचायत में मनमानी ही मनमानी चल रहा है। सरपंच और सचिव का इतना मनमानी है, कहना कठिन है। और इस भ्रष्टाचार के निवारण के लिए आज हम लोग कोल्हनझरिया में बैठे हैं। और यहाँ कब तक और कैसे चलेगा? यहाँ अगर कार्रवाई अधिकारी नहीं करता है तो उसका भी सॉल्यूशन हम लोग विषयवार आवेदन करके उसके जनसूचना अधिकारी में कॉपी लेके और उसमें जो फॉल्ट होगा उसके हिसाब से हम लोग संबंधित न्यायालय को जाएंगे। के नाम पर रहिस। तो अभी हमर एक ठो भाई है भैरव दास, अपन मन कर खाता में निकाल के हरण कर चुकिन है और आज तक मोर घर नहीं बनिस हे। तो पैसा मोके मिलना चाहिए, यही मोर आशा है। तो आप मन ला एमे काकर हाथ लगत है? अभी एमे जो पीएम मित्र मन रहिन, ओमन कर हाथ है। और जो भैरव दास, ओमन भी पीएम मित्र कर साथी रहे, ओमन कार्यकर्ता, इस संबंध द्वारा सब घोटाला करिन है और आहरण करिन है। पिताजी का मकान मिला था इंदिरा आवास, उसको कोई दूसरा खा गया है। कैसे? पैसा को निकाल के। अच्छा। और मेरे को बताया गया कि बन गया है घर पे। अच्छा। जी, तो वही घर मेरे को चाहिए, मेरे को ज़रूरत है। बेरा है छोटे से ब्रेक लेके, आप मन देखत रहा न्यूज़ 36।